हाँ, त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ मोर हाथ में का हेवय, अउ देखात हँव आप मन ला, वैसे थंबनेल में आप मन देखी डारे होहा कि का हे, त लेकिन फिर भी अब मैं एला खोलत हँव, अभी अभी मंगाए हँव ताज़ा ताज़ा, बसनाए से पहिली मैं एला खोल के बतात हँव। हमन तो असनेच खोलथन, हमर जगह नइये कछु। हाँ, त एमा वो चीज हेवय, का चीज हे, एला बाद में देखबो, एती साइड में रख देथंव। लेकिन खोल, खोल ना यार। हो, टेढ़ गा, अच्छा, देखो, फाड़े ल पड़ही गा। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। अब सीधा हो गई। त ये हरे वो जिनिस, जेला आपके फुग्गा वाला पन्नी में बांध के लाए हेवय, अउ एला एकदम धीरे से प्यार से खोलथंव, लेकिन आप मन ये देख सकत हे, दे डैमेज, टूट गे होही त मैं पैसा नहीं देवा, नहीं पोर पैसा दे डारे हँव, लेकिन अब एला खोल के मैं देखात हँव कि एकर अंदर में जो हेवय वो हरे, एमा लिखाए हवय जो जो कुछ कहीं चीज, अउ एमा आप मन ला दिखतेच हवय का चीज हे तेहा, अउ ए दे। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। त ए हरे लाइट, छोटे से लाइट हे, ज्यादा नहीं। अउ ए ह ओकर तार हे, अउ ए सब ह ओकर मोड हे, कुछ कुछ चेंज करे बर मैं एला चलाहा। अउ ए दे टाइप, ए वाला केबल हे लगाए वाला, चार्जर में लग जाही कोई भी। अउ ए जो सामान गिर गे रहिस हे, त ये जो सामान गिरिस हे तेहा हमन के जो दूसरा सामान हे तेमा लगाए बर हे, ए दे क्लेम करे बर, एमा मोबाइल ला धरे बर हे। त मैं सब ला खोलत हवं, त एला मैं हा खोलत हवं। अरे, हाँ, कथी तो ये खुल जा सिम सिम। ये दे, ये ले। हाँ, ये का यार, बॉक्स के अंदर एक ठो बॉक्स, एला खोल दे। हाँ, ये जगह ले निकलही हा। टड़ा, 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 टड़ा। और टन, टन। तो ये हरे आ, बस आ गे रे। लेकिन मस्त हे। अच्छा, माइक पे देखिए, क्वालिटी मस्त हे, देख सकत हे। लोहा लांगड़ तक लागत हे भाई। बाकी ये ठीक, ये ठीक। अउ ये शायद ऊपर जाही। जा पूछ के आ। तू कुछ नहीं कर सकता, मैं कुछ नहीं कर सकता, मैं कुछ नहीं कर सकता। मैं बताता हूँ मैं क्या कर सकता हूँ, मैं ना। खोले खाले लागथे का यार कछु ला? हाँ, देह ढिल्लाथे, जग से ढिल्ला होइस हवय। हाँ, ढिल्ला हो गे। पूरा तरीका से जगह ला ढिल्ला करे हवय। तेकर बाद म एहा अइसे, ए दे, खड़ा हो जाथे। ये पखी, एला अउ ज्यादा करना हे त ए दे अतका तक अइसे करके ला पकाए बर। बाकी ए दे अउ हे, ए जगह ला खुलही, ए दूसरा चीज हे। ओकर बाद ए हा ये अतका हो गे। ओकर बाद में एला टाइट करना हे। ए टाइट हो गे, तहाँ अतका खुल गे। मोर हिसाब से एहू हे दे खुलही। अब ये खुलही तहाँ ले हउ थो ऊपर, ए, आ ले, आ ले, अतका जड़ हो गे। ये कतका जड़ हे, एक सेकंड में दूसरा जगह में आप मन ला लेके बतात हूँ। अभी आप मन देख सकत ह, ये जो पूरा हे, ए दे, अतका जड़ हे पूरा दीवाल तक हमर जात हे, 7 फीट, 7 फीट एहा ऊपर होही। हाँ, त बाकी ट्राइपॉड ए हरे, अउ ये दे सामान, ये दोनों म लगा के चेक करत हूँ। ये तो खाली अतका हेवय, मजबूती म लगत हेवय। अब दे आए हेवय, ये लाइट ह चलत हे धन नहीं, एला चला के देखथन, एकर मोड सोड ला चेंज करके देखथन, चलावा। ये दे, चालू करे के बाद में हंसने बरही। अब एकर मोड चेंज करे बर, एकर ब्राइटनेस कम कर सकत हन हमन, ऐसे करके ब्राइटनेस कम हो जाही, एकर से बढ़ जाही। अउ एहा एकर हाई ब्राइटनेस हे, तो एकर चेहरा में असने आही, एहा ज्यादा नहीं आते। ठीक हे भाई, सस्ता। अब देख का चीज हे, हाँ, ये कलर चेंज करे के, ये दे, तो मोला तीन ठा कलर लगत हे भाई, तीन कलर हे बस, ज्यादा नहीं हे, लेकिन ठीक हे भाई, नॉर्मल हे। अब रात में वीडियो बनाए बर ठीक हे भाई, मस्त। बाकी ये चीज ला मैं, हाँ, देखा, अभी देखे हवा, ये दे, ये टूट गए हवा पहलीच ला, तो पता नहीं अब ये कैसे बनही, वैसे लगत तो नहीं है। अब एला वापस करिहा तो मोला इहू ल वापस करे ल पड़ही, लेकिन मोला सिर्फ यही चीज ला वापस करना रहिस हवय। अब एला वापस करके फिर से दूसरा मंगाहा त बड़ टाइम लग जाही। बाकी ठीक हे, मैं एकर एक दू ठा वीडियो बना के देखत हवं, मोर रात के मतलब जमही धन नहीं, तेकर बाद में हो सके तेला वापस कर देबो। और बाकी ये तो अच्छा है यार, ये मस्त है, स्टैंड ठीक हे भाई, 7 फीट एक नंबर हे भाई। तो पूरा प्रोडक्ट ला मैं बहुत सस्ता मंगा रहे हंव, और एकर तारो बहुत लंबा हे भाई, यहाँ तक देखो, अतके लंबा तार हे भाई। 400-500 के अंदर में मंगा रहे हंव मैं सब चीज ला, तो सस्ता रहिस हे, एकदम सस्ता क्वालिटी। टूट फूट गए हे भाई, ये जगह थोड़ा से, ये नव गए हे दे, ये नव गए हे भाई। बाकी ये ठीक हे भाई, ये एकरे थोड़ा घाटा गए हे भाई। बाकी देखथंव, वापस करना होही तो वापस कर दहा, नहीं तो फिर नहीं करा। अउ मैं हाँ रात के आप मन ला चला के बतात हूँ एकर संग में कि कैसे लगथे। बाकी ये जो ट्राइपॉड में लगाए के सामान है, ये दे, एमे मोबाइल ला लगाना है अच्छा से, और ये हकर नवाए के ये हव म लग जात होही, और ऐसे करके देवा लगही, तो फिर ऐसे ऐसे नवा के पूरा मस्त एक ही अच्छा से, अच्छा क्वालिटी के लागत हे। और ये दे लगाए के हुच दूसरा, एक घूमे के कहूँ ती बेला लगा के घुमा सकत हस मस्त। ये ह देवा लगत होही ये दे, ऐसे करके। हाँ, ये दे, ये एमे लगही। अब ये जो है, हाँ, ये है ऐसे कर, तो ये दे, ये पूरा सेट हो गए। ऐसे करके लगना है, एमा मोबाइल लगाए के होही कुछ जमही। और ये है मोर हिसाब से एमा लगाए के लैपटॉप, ये हमर ट्राइपॉड में ऐसे करके एला सेट करके जे एंगल में लगाना है, ते एंगल में एला ऐसे करके आराम से सेट कर सकत हस। तो ये ह जो ये लगाए के रहिस हे, ते ह ये रिंग लाइट में लगे बे, ऐसे करके लगही मस्त। ये दे, अपन हिसाब से जो भी एडजस्ट करना है, ऐसे करके लगा सकत हन, एकदम ढीला है। अभी मैं कर दे हाँ, बाकी एला जितना मैं भी कसना चाहत हाँ, ऐसे करके मैं हाँ कस सकत हाँ। ये कसाही और एमा मोबाइल ह लगही। मोबाइल लगा के बतात हूँ ओकर। अब एकर जो हाइट है, मैं बताए 7 फीट हो जाथे। अभी मैं छोटे कर दे हूँ दिखाए बर कि अतका जड़ हे करके। बाकी ये मस्त है, मजबूत है भाई, अच्छा लगत हे भाई। ये दे। नामुमकिन को मुमकिन बनाने ही का तो दूसरा नाम राणा है। आइंदा नामुमकिन का लफ्ज तुम्हारी जबान पर नहीं आना चाहिए।